तू काई कामेरो छे, तू काई? तार सरीकेन खिसेम घालले हिंडाचा हम। काय एंडी एरी छी तू? एंडी एरी ढावा काम करेवाळी है। हमा कन अतरा मनक्या दिकारे जे बोटी खावा सका से ब्राह्मण छा हम। हा। बोटीच खामानी हम। अरे वा वा। सांस सांस खावाचा, प्राणी खामानी हम। खाली सांस सांस खामाचा। इमानदारीती बोटी खामानी। सांस खावाचा, प्राणी छिपारी हो। ई विचारेर वात छ। हा। अन हमार माई तो दारू कोईच पियेनी। वा वा। रामराव महाराज केगो दारू छोड़ो। छोड़ो। सेवालाल महाराज केगो दारू छोड़ो। अशे। हम भी केरेचा दारू छोड़ो। वा। दारूती घर आचो रेनी। अशे तमार बापेर कमाई देरे छो, पियो भ्या। पियो, दारू वाला दुकान को चालो, पेट को भरा। ए, दारू मत पियो रे। पियो रा। दारू पीले तो काई वच? दारू पियेवाळेरो घर सोने नाही रे भ्या, कनाई लढाई येनी, उनो घर कनाई चोरी येनी। हनु को? दारू पियेवाळो माटी कनाई बुडो येनी, 40 वर्ष रांकाई जाईनी। जना दारू पीणो। पीणो धापा। ये मोट्या मोट्या छिचा पर बेटे। हा। वो आचो करणी करणो, आंग आचे मा बापेन देखणो, याडी बापेर साया करणो। हा। याडी बापेन देख दारू छोड़ ना तो देखिए रे। छेनी, छेनी, याडी बापेर मेहनत मांडून बाई मनक्यार मुंडो चुमणो। पियो धापन। ए, गब्बे से एंडो। केनी शिकादी से। न केणो हनो। पियो भ्या, येर काई सावळो छो, येर बापेर कमाई देरो, येर कमाई देरो। हाव, कोनी काई रे? काई केन कच? ए, 19 तांडेरी नवीन बामणी येना वेगी जा काई रे थोड कमाणी। 19 तांडेरी नवीन, भिया क्यो, तपसीराम गाना काढगो। भिया, म भजन करीचू। अन दोस्त, म अनपढ़ चुके चु तो पहिला। हा। फिर भी मैं भी जान हैदराबाद गाना काढरो चु नी। हा रे। स्वतःर गाना लखू चु म। हा। स्वतःर गाना लखन मैं भी। येते ना तपसीर घड भांडे भी आहे। कोण? ये। स्वतः रायटर चु, स्वतः गाना बनावू चु। अजी थोडसेक दार देख गोविंद भिया। हा। गोरमाटी इतिहासे पर म पिक्चर बना जाऊं तो तू काईच बना सकेनी। वाह। म खुद यार, हाट जे तू काईच बना सकेस नाही। पिक्चर बना जाऊं चु तो एक वात लखन लेला। हा। असो एक काम करन जाऊं चु। भजन बोलते बोलते भी हर काम करणो। वाह। तू एकाद गाना काढो छी का नाही? गाना काढो, आवाज चाले, गाना कधी काढे? गाना काढ। हा। तू एक नाम कमा। देशेर माई तू आंग बढ। कमाय, कमाय। काय? कमाय, गोरमाटी पुस्तक कती पढाय तो लबाडी सबाडी बोलो, से लोक मुंडी हलाई। अब बोल गोरमाटी भजन। हा। दम छ काई? दम छ काई? बोल अब। अरे तू खाली 10 नाम केजो रे भिया। हा। तो शाबाश के दूचु। वाह। अन वर्ल्ड कप लायच कर। वर्ल्ड कप लाये, वर्ल्ड गिलास भी लाये, कोनी वर्ल्ड। चांदीर कलडा घाले, जेलेरी तांडेर माई भादरेन। वाह। चांदीर कलडा जीतन लायचु रे म। 11 वर्ष के चार, 11। 11 वर्ष के एक तांडेन कंटिन्यू जारो चु, 11 वर्ष। 500 बार ये पते ना के जो काम बड़े नहीं करन। ये मारुतीरो नाम छ। वाह। 19 तांडेरी नवीन बामणी। 19 तांडेरी नवीन बामणी। येर काय गोरमाटी येर पालेर छे मरगे अनुग्रह। हा। गोरमाटी एका छिचापरून उठाड नाचन लगाणू का? एकदा छक्का लामेलो। आज वो काळ उंदरी लामेलो। आज केन केन लचको चांदे। ये कोरेन का पकड़ायणू गोरमाटी छोडन केरो चु म। हा, हा। अरे भगवान सेवालाल केगो, जत वाजिये नंगारारो घोर, वोतेती धात जाय कोर। कोर, कोर होटो नाचरो। वाह, काय सेवालाल सतवा आपण। आ देख नी रा। हा। आ गोरमाटीर छिचापरून नचानी रा गोविंद भिया। गोरमाटीर छिचापरून नवी सोबत। तांडेर माई 90 मारे दरगे भाई। काळभोर कोरी लेले नाचरो भाई मानो। काय हसत बोल, काय करू का? वय हसत बेटा, दिलदार छ छोड। दिलदार। हा। सेवालाल हडका खो। हिंगे नक्कोत इरुनी। हा। ಏನು टेन्शन ತಗೋಬೇಡ, ಯಾಕಂದ್ರೆ, हा, ನನ್ ಸೇವಾಲಾಲ್ದು ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಭಜನೆ ಇರ್ತದ, ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ವಾ ತಿನ್ಲಾಕ್ ಬಕಳ ಸಿಗ್ತದ। ಹೋಗ್ಲಿ, हडका हाकतार होंगे। बरे हडकाज मळस खायेन तो। तू घबराज मत, का तो गोविंद भिया 90 पीऊ करत जा। हा। अन तू हडका खाऊ कर। खाऊ कर। हम तो दारू पीमानी देवा। वाह। म आज लगा सच्ची बात करो छु। अरे बाबा। म ये टेजे पर चढो छु, कन्ना म भजन म सीको उंदार, म मराठी पेटे मध्ये पैदा हेयो छु, दारून मात्रम सीको का। मराठी तू छोड, म दारू पीतो छु बा। सच बात करो छु म। काई कीदो छी? मराठी दूध छोडना को मन कळो वाला दारू पीतो छु म। अब तू घरे दारू झाडा बेसे जा, लोटा भरले जा मोड़ी। का? भाटा ती पुसला रे मुंडे। अरे दारू कचा, काई केला? सारी रात वसो बोले तो भी आतो छे, सेवालाल हकारा मोहन। वा, वा, रीस करले आलो सेवा भाया। का करन का? हा। सारी रात नरनारी जडव किदे। अरे वा, दारू, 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 पक्षी, प्राणी, राम, राम नाम भजच। वा। आपण वसो बोले तो फायदो रेनी। हा। तेरे सारू कच। जंगल जंगल तो धुंडी रे सेवालाल लाभो कोनी मन। ओ तारे बाबेरी, ओ तारे देवा बोलो कोनी मन। तारी भगती करू लागे तुने। जंगल जंगल तोन धुंडी रे सेवालाल लाभो कोनी मन। तारे बापेरी भेन रे सेवा बोलो कोनी मन। मारी भगती करणू लागतो न। ए याडी बोल जरा। देवा, देवा, देवा। याडी बोलत रे सेवाना। वा। काई ते ना? हे याडी बोलत रे। का एक दी तीन दाड़े प्रोग्राम चालू रच। हा। धेरै सारू के ना, का तो बोलेम घण तकलीफ। लोकून काय चावच भजन रे गप बोल देन जावच कच। हा, भजन घणो आचोच कचो। सारी रात जर अरडाय वा। ए अरडा अरडा पेटे राती नरडी ना रे। मनक्यान मालम पडच भजन काई चीज छ। हा। आणि भजन बोलेती मनक्यान काई वच। काई वच। ढेर शिकेन तो कतरा खाई छे ती शिकली देचा। हा, अब्बे जरा रे। अब बारीच की काई करण को हलडाणो हो। ए भीमा के होत रे। भिया, हा। एक वात कच, देवी पुराण मा बोलो कतो घणो डेंजर बोलू छु। घणो डेंजर। भिया। देख, आपणो राज ढगर। म जत जारो छु, हा। से लोक पहिला नरन्यारी लगाणा करे छ। हा, ये तो जीव खारी छ। ये तो जीव खारी छ। अतरा वाचलेन वेस्ट वेन बेटो रो छु। जना हातेम किताब लगाणा, लगाणा। जना हातेम किताब लगाणा, भजन लगाणा के। हा। उंदाड़ेरो मालम पड़िये की मारुति काई। सामान केवढी जात, केरो संसार केवढी जात। आजी भी तोने एक वात के जाऊं छु भिया। वाह। 108 नाम बाईपाठ करणो खायरो काम काव। वाह, वाह, आगे सारी कराई भर तो करला। आगे सारी भर तो करला कच। गरम लागे तो। देवी जको एवढी केरी, ब्रह्म केरो मरो मत, अन देवी केरी मरो। मरो मत। भिया हनु काव। ये वातेर विचार तो जनाज के दुनो फर्स्ट टाइमच कर लेणो लागच। इतनी बात समझ ली तो सारी देवी पुराण आव समझू केरो छु। म काई केरो छु? देवी पुराण एक भाग कोनी। वाह। देवी भागवत छ, देवी दुर्गा सप्तशती छ, देवी महात्म्य छ। वाह। हर चीजेरी तिन्ही वाटे जर एक वणा भेळली तो, हा, खलास। तोन कळ जावच, तोन आते ती मत। भिया ना, थोडा आंगे सीती जाय दूचु देवी पुराण। हा। जना तो मालम पड जावच, हो कोनी? चुंड मुंड भाईरी छ जोडी रा ओ, भाई त्यारी चालच गाडी रा। शुंभ निशुंभ नामेर दी दैत्या, पाताळेती आकाशेन आमेले छ, उनुकन चुंड मुंड कजोडी दोई सेनापती छ। एकच कोनी, उनुकन रक्तबीज बी छ, उनुकन ताम्रक्ष बी छ। असे सोबत दैत्यान करलेन दोई दैत्या वरदान लेवेले छ। हमन रात मरणो न दाडो मरणो, हमन इच्छा मरण चाये करा ब्रह्म कछ। इच्छा मरण दुनी रे तम जना मांगो तो तमार मोत एक न्यारी रे हातेती वेणो, न्यारी रे। ब्रह्मदेव वरदान दिनो छ। एका बाई रे हातेती मारो दास, चुंड मुंड भाईरी सगो। चुंड मुंड भाईरी सगो रे। एक न्यारी रे हातेरो मरण छ के साथी। ठीक छ केन वरदान तो लेल दे रे। दोई भाई असो बलंड्यावान ताम्रक्ष असो मचा मेले। 33 कोट देवस्थान पाताळेम जान जप मेले, कोई विध करेन तयार छेनी। दोई भाई 1000 वर्षेरो राज कररे छ। वसी वेळेना बृहस्पती आयो ओरे कना। आये बोले तोरे भगवान, चुंड मुंड भाईरी। चुंड मुंड भाईरी। जना पछ दोई भाई विचार करच, सारी 1000 वर्षेरो राज कररे छ, आपण मारेवाळोच कोई छे। महाराज, भीम्या महाराज। अतरा रे माई देवलोक जप मेले, एक ना हवन बंद वेगो छ, बृहस्पती आयो रे कन केरो छ। देख रे के लागो, ई अत्याचार आचो छे। कतोई मानो कोनी दैत्या, देवलोक परेशान वेगे। उंदाड़ा इंद्र ब्रह्मदेव रे कन जारो छ। गोविंद भिया, अज एक 10 वरस तूच बोल भजन। हा। ए, गोविंद भियान केरो छु। हा। पद बेटो रो। ए, वो सोये दोन लेन काय करायचे, काळो कबूतर। सोय, सोय। वरे, वर, वर लागरो मारो। गोविंद भियान अज एक 10 वरस, मारवाडीती एक 10 वरस बोल। हा, मारवाडीती एक 5 वरस, 15 वरस जाय। कतरा वरस बोलायची बोल। बोल। पण मन ढेर बा। पण आगे सारी आवला, 108 नाम पायपड करला। विधाता चोणे वतार मेलो तू, एक झिंगला एक चोणे। रे दा, हा। म केरो छू नी। हा, मार भाई मोटो छ, 15-20 वर्ष तूच बोल। तूच बोल। अन तार टांगेम जतरा पिसा खुंदा मेले छ। खुंदा मेले छ वो कत लान देजो। वो पिसा हमनून लान देजो, हम घर बेसन खामाचा। हा, वो पिसा खाऊ करा तू बोलू बर। हा, का कतो ई वात? हा। कनाई अहंकार करूनी कच। पिसा खुंदा, पिसा मिळे कोणती? आणि वात का केवढं वर मुंडे एवढा कलाकार छ नी? हा। आपण के? ये काय पिसा देजो गुडी, पिसा दो मध्ये भिया तांडेवाळ येन। ये तांडेवाळ पिसा मत दो प्रभाती। का कतो पिसा लुनी केच वर मुंडेती। खुंदा खुंदा पडेच कतो घरे। वर घरे पिसा खुंदा खुंदा पडेच, वन पिसा मत दो प्रभाती। आणि लेनी भी हो। ये भजने में आता है, खाने को क्या भी नहीं मिलता। रे दा, अरे सारू कच, काई के ना। जना पचवते ती, दोई दैत्या विचार कर लिदे छ। करेताणी आंग ज कोणी, से देवलोक भळन आदिशक्तीन कन बलारे छ, पण आदिशक्तीन तयार कत वच। याडी पार्वता बेटी छ। गोविंद भिया धानेती सांभळ, जना याडी पार्वता तपेन बेटी हिमालय पर्वते पर। जना ओरे जीवे माईती सारी मास बाजू वेन खाली खालडो बचतो, खालडेर माईती कंकाळीरो जलम हो। अन मासे माईती कौशिकी याडीनो जलम येन आई जना। हे याडी, होटेर जलमेर माई तो तू महिषासुरेर मारी ती। अब सुंबनी सुंबनी चुंड मुंड घण ताम्रक्ष आणि से घणे हंगामा मचा मेले छ। इनून भी तूच मारनो क जना। फसान रे मन बलाए। याडी ना काय कळाए। जना पछा याडी आओ जना कच, मन फसा नाकी रे तम। हनु केते साथी याडी, घबरा मत करा, 33 कोट देवस्थान वरदान देरेच, हाते माई त्रिशूळ हतियार देरेच। याडी गर्जना किदी, सुंबनी सुंबेरो तळो हालगोच। जना सुग्रीव नामेरे दूतेन मेलच जोरे। जाताणी कलागो याडीन बला। ओन कन करताणी पूछ, हमाती वाया करच कोनी वाया। जना ओ याडी वेन कच, तारो राजा मन जना हरा नाकिये, जना वाया करू छू रे, ओन बला ओन। जना कच, दोई दैत्य आवेरो याडीन काई कच याडीन। तू काई करेची ये वार, मरताणी वे जाई ठार। हमा पर कशेन करेची वार, मरण वे जाई ठार। दोई भाई केरे याडीना। आग जाताणी याडी एक कौशिकी एक कंकाळी जलमेन आईच। पण वत मासेर माईती अज्जे याडीरो जलम हेवच ऊ कुणस। आंग जरा देवी पुराण लेजो, देखा आते ती आंग। देखा आंग ले जान तू खुटाडा कस। दोई भाईरो आतच मत रोकळा जावच। हाव कोनी काय रे? मारी को याडी रे अंगळे मरे मुकेरी। छे से दरगीच ना पुढचं। या छे रे से दरगीच नाची ना। आ चार पाच दरगीच अब काय नाचत रे? वो चार पाच आज एक बेटी काल बोरा। एक पाच। आवो। यात्री तर मेक जावच का? भाई, घरे निघा, घरे, खिशामध्ये। उठो भाई, उठो।